छोट रहले चले। आमे वर्तमान आलोचना करिबा विगत 10-15 वर्षर बोर्ड परीक्षार पढ़िथिबा क्वेश्चन को विषयर ना हमर स्थानांक ज्यामिति विगत हाई स्कूल सर्टिफिकेट वार्षिक और सप्लीमेंटारी परीक्षा प्रश्न और उत्तर 25 रु 14 माने 25 रु 14 मध्य पढ़ी क्वेश्चन गुड़िक आम डिस्कसन करिया जहाँकि बारंबार से क्वेश्चन परीक्षा रे आसुची। एक नंबर क्वेश्चन वाई रो केउ मान पाई -2 टू y 0 y एवं 3 बिंदुतर एक सरल रेखार रहिबे कौन करेंगे ना गोटे सरल रेखार अवस्थान करेंगे है एक सरल रेखार अवस्थान करेंगे ताले आर क्वेश्चन आम डिस्कसन करवा आंसरटा किपरि होची देख बिंदुत्रय आम बिंदुत्रय जो ऑप्शन रही देख ऑप्शन रही आमर केते ना अच्छी केते ना 0 2 -2 आउ 3 है केउ मान पाई वाई रो केउ मान पाई ये जो 4टी ऑप्शन रु आमर मुख्यतः केउ ऑप्शन टी उत्तर रहिबो बुझिल ताले आमे आ भितर जानिबा केउ उत्तरटा आ भितर को उत्तरटा ठीक आमे जानिचे केते ना ए रो मानटा ए ऑप्शनटा 0टा ही ठीक किंतु तार मानटा केमती बाहरिला 0 है आमे कौन करवा बिंदुत्रयर आमे जे क्षेत्रफलटा नवा त्रिभुजर क्षेत्रफल आमे एटी धरिबा 0 केमिति बाहरुछि देख आमे जो बिंदुत्रय अछि आमे घरे सूत्र जानचे केते हाफ मॉड है कारण एक्स रो x1 एटी केते अछि ना -2 तापरे y -3 प्लस पुणी x2 एटी केते अछि ना 0 तापरे पुणी से -2 -y तापरे सॉरी y2 एटा हमर 3 रो प्लस x2 है 0 -2 ना सॉरी 3 प्लस 2 तापरे x3 है 3 -2 -y है कौन ना 0 नवा है त्रिभुजर क्षेत्रफल सब 0 रहा बिंदुत्रय एक सरल रेखा रे अर्थात त्रिभुजर क्षेत्रफल जो 0 कारण गोटे सरल रेखा रही मैंने क्षेत्रफल कौन हम ना 0 ताले क्षेत्रफल 0 हेल्ले वाई मानटी बाहर करवा बाहर करवा सूत्र हिसाब से आम तो प्रयोग करदे ताले केते दैट इम्प्लाइज केते ना हाफ आम कौन करवा एपटे हाफ अच्छी एपटे जाई कौन हम 0 रे मॉडिफाई मैंने वज्र गुणन है गुणन है 0 हाफ आम कैंसल करदे बुझे ना ताले कौन हम ना आम -2 को y सहित गुणिया -2 को y सहित गुणले के -2y के -2y तारे -2 को -3 सहित गुणले के +3 तापर जो 0 सहित आम जहाँ गुणा 0 तो +0 तापर 3 सहित केते गुणिया -2 सॉरी -3 -2 के ना -6 तापर के -2 -3y इक्वल टू 0 दैट इम्प्लाइज तापर कौन करवा ना वाई ये केते अच्छी ना 2टा वाई आउ केते अच्छी ये 3टा वाई टोटाल केटा वाई है -5y -5y केते
ନା -5y ଇଜିକାଲ୍ ଟୁ ହେଇଯିବ 0 କାରଣ ଦେଖ ଏଠି +3 ଏଠି ଅଛି କେତେ +3 ହେଲା +3 -6 ଏଇଠି ଯେଉଁ ଗୁଣିଥିଲେ ଏଇଟା ହେଲା କେତେ ନା -6 ସରି -6 କେତେ ନା ଏଠି -6 ଇଏ ହେବ -6 କଟିଯିବ ହେବ 0 ହେଲା କେତେ ହେବ ନା 0 ତାହେଲେ ୱାଇର ମାନ କେତେ ହେଲା ନା 5y ଇଜିକାଲ୍ ହେଲା 0 ଦ୍ୟାଟ୍ ଇମ୍ପ୍ଲାଇଜ୍ y ଇଜିକାଲ୍ ହେଲା 0 ବାଇ କେତେ -5 ଇଜିକାଲ୍ କେତେ ହେବ ନା 0 ତାହେଲେ ୱାଇର ମାନ ଏଠି କେତେ ହେଲା ୱାଇର ମାନ 0 ୱାଇର ମାନ 0 ହେଲା ୱାଇର ମାନ 0 ଦେଖ ଗୋଟିଏ କାକଟିୟସ୍ ସମତଳରେ ଅବସ୍ଥିତି ଏକ ବିନ୍ଦୁର ସ୍ଥାନ କେତେ ଦେଲା ନା 0 ଆଉ 4 0 4 ହେଲେ ଏହା କେଉଁ ପାଦରେ ଅବସ୍ଥିତ ଆମ 4ଟା ଅଛି ସେ 4ଟା ପାଦ ଭିତରେ କେଉଁ ପାଦରେ ଅବସ୍ଥାନ କରିଥାଏ କେଉଁ ପାଦ ତୁମେ ଜାଣିଥିବ କେଉଁ ପାଦ ନା ହେଲା ଚତୁର୍ଥ ପାଦ କେଉଁ ପାଦରେ ନା ଚତୁର୍ଥ ପାଦରେ ଅବସ୍ଥାନ କରିଥାଏ କେଉଁ ପାଦ ଏଇ ଚତୁର୍ଥ ପାଦରେ ଅବସ୍ଥାନ ହେଲା ଚତୁର୍ଥ ପାଦରେ ଅବସ୍ଥାନ କରେ ନେକ୍ସଟ ତାପରେ ହେଲା ଗୋଟିଏ ହେଲା ନେକ୍ସଟ ହେଲା ଗୋଟିଏ ରେଖାଖଣ୍ଡ ଏକ ପ୍ରାନ୍ତ ବିନ୍ଦୁ ଗୋଟିଏ ରେଖାଖଣ୍ଡର ପ୍ରାନ୍ତ ବିନ୍ଦୁ ଏପଟେ ଯେଉଁ ପ୍ରାନ୍ତ ବିନ୍ଦୁ ଏକ ପ୍ରାନ୍ତ ବିନ୍ଦୁ ହେଲା 3 ଆଉ 5 3 5 ଦେଲା ଏହାର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ ଦେଲା କେତେ ନା 2 ଆଉ 1 ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ ହେଲା 2 1 ଏବଂ ଅନ୍ୟ ପ୍ରାନ୍ତ ବିନ୍ଦୁରୁ ନିର୍ଣ୍ଣୟ କର ତାର ଏପଟ ପ୍ରାନ୍ତ ବିନ୍ଦୁଟା କେମିତି ବାହାର କରିବା ତାର ପ୍ରାନ୍ତ ବିନ୍ଦୁର ସୂତ୍ର ହେଉଛି କ'ଣ କରିବା ପ୍ରାନ୍ତ ବିନ୍ଦୁ ଦ୍ୱୟର ଗୋଟେ ପ୍ରାନ୍ତ ବିନ୍ଦୁ ଦେଇଛି ଅନ୍ୟ ପ୍ରାନ୍ତ ବିନ୍ଦୁର ସୂତ୍ର ପକାଇ ବାହାର କରିବା ଏଠି ସୂତ୍ର ହିସାବରେ କରିବା 3 + x ବାଇ 2 3 + x ବାଇ କେତେ 2 3 + x ବାଇ 2 ଇଜିକାଲ୍ ଟୁ କେତେ ନା 2 କେତେ ହେବ 2 ସେଇ ସୂତ୍ର ପକାଇଲେ ଆମର ବାହାରିବ x ର ମାନ କେତେ x ର ମାନ ଆମେ ବଜ୍ରଗୁଣ ହେଲେ 3 ଦୁନେ ନା 2 ଦୁନେ କେତେ ହେବ ନା 2 ଦୁନେ 4 ତାହେଲେ 3 + x ଇଜିକାଲ୍ କେତେ ହେଲା ନା 4 ଦ୍ୟାଟ୍ ଇମ୍ପ୍ଲାଇଜ୍ x କେତେ ହେବ ନା 4 - 3 ସମାନ କେତେ ହେଲା 1 ତାହେଲେ x ର ମାନ କେତେ ହେଲା ନା x ର ମାନ 1 ତାହେଲେ x ର ମାନ 1 ହେଲେ ତାହେଲେ y ର ମାନ କେତେ ହେବ ସେହିପରି ନା y ର ମାନ ହେବ କେତେ ନା y ର ମାନ ହେବ ସେମିତି 5 + y ବାଇ 2 ବାଇ କେତେ ନା 1 ହେଲା 1 ହେଲେ y ର ମାନକୁ ଏଠି କେତେ y ର ମାନ 5 ହେଲା ଆମେ ଏହା ନେଇକି ସମାଧାନ କଲେ ଦେଖ ନେକ୍ସଟ 5 + y ଇଜିକାଲ୍ କେତେ ହେବ ଏଇ ଯେଉଁ 2ଟା 1 ସହିତ ଗୁଣିଲେ କେତେ ହେବ ନା 2 × 2 ତାହେଲେ କ'ଣ କରିବା 5 + y ଏପଟେ ଏଇ 2ଟା ସହିତ ଇଏ କ'ଣ ହେବ ମିଶିବ କାରଣ ଏପଟେ ପ୍ଲସ୍ ଅଛି ଏପଟେ ଗଲେ ମାଇନସ୍ ହେବ ତାହେଲେ ହେବ କେତେ y ଇଜିକାଲ୍ କେତେ 2 - 5 ଇଜିକାଲ୍ ହେଲା -3 ତାହେଲେ ଏଠି y ର ମାନ କେତେ ହେଲା y ର ମାନ -3 x ର ମାନ 1 ତାହେଲେ ତାର କେଉଁ ଆନ୍ସରଟା ହେବ ନା ଡି ହେଲା ତାର ସଠିକ୍ ଆନ୍ସର ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଲା କ'ଣ ଗୋଟିଏ ତ୍ରିଭୁଜର ଶୀର୍ଷ କୋଣମାନଙ୍କର ତ୍ରିଭୁଜ ଆମେ ଆଙ୍କିବା ତ୍ରିଭୁଜ ଜାଣିଛ ତ୍ରିଭୁଜ ତାହେଲେ ତ୍ରିଭୁଜ ହେଲା ତ୍ରିଭୁଜର ତାହେଲେ କ'ଣ ଦେଲା ପ୍ରଶ୍ନ ଗୋଟିଏ ତ୍ରିଭୁଜର ଶୀର୍ଷ କୋଣମାନଙ୍କର ସ୍ଥାନ ଯଥାକ୍ରମେ ମାନେ 3ଟା ବିନ୍ଦୁର ସ୍ଥାନ ଦେଲା ହେଲା ଦେଲା ପରେ ଏହାର ଭରକେନ୍ଦ୍ର କଲେ ମଝିରେ ଯେଉଁଟା ଏହାର ଭରକେନ୍ଦ୍ର ଦେଇଛି ତାହେଲେ ଭରକେନ୍ଦ୍ରର ସ୍ଥାନକ କେତେ ହେବ ମାନେ ତ୍ରିଭୁଜର ଶୀର୍ଷ ବିନ୍ଦୁ ଦେଇଛି ଭରକେନ୍ଦ୍ରର ସ୍ଥାନକ ସୂତ୍ର ଆମେ କ'ଣ ପକାଇବା
ନା ଘର କେନ୍ଦ୍ର ସୂତ୍ର ହିସାବରେ ପକାଇ ବାହାରି କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତାହେଲେ ଏହାର ଅପସନ୍ ହେବ, ଅପସନ୍ ହେଉଛି ଆନ୍ସର୍ ହେଉଛି କ'ଣ ନା ଅପସନ୍ ଏ ନା ଅପସନ୍ ବି ନା ଅପସନ୍ ସି ନା ଅପସନ୍ ଡି। ଏହା ଅପସନ୍ର କେଉଁଟା ନା ବି ଅପସନ୍ ହେଉଛି ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍। କେଉଁଟା ନା ବି। କେମିତି ହେଲା ତାହା ଆମେ ବାହାରି କରିବା। ତାହେଲେ ଡିର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ, ତାହେଲେ ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ ନେବା। ଏ ହେଲା ବି ସିର ମଧ୍ୟବିନ୍ଦୁ ଡି, ଏହାର ଭର କେନ୍ଦ୍ର ହେଉଛି ଜି ହେଲା। ଏହା କେମିତି କରିବା ନା ଡିର ସ୍ଥାନ ଡିର ସ୍ଥାନ କେମିତି ବାହାରିବ ନା ଡିର ସ୍ଥାନ 3 - 7 ବାଇ 2 ଆଉ ଗୋଟେ କେମିତି ବାହାରିବ ନା -5 + 4 ବାଇ 2 ହେଲା। ତାପରେ ସମାନ କେତେ ହେଲା ନା 2 କେତେ -2 ଆଉ -1 ତ 2 ହେଲା। ଏମିତି ବାହାରିଲା। ତାହେଲେ ଡିର ସ୍ଥାନ ବାହାରିଲା। ଡିରେ ମାନେ କ'ଣ ଏ ଯେଉଁ ଏ ମଧ୍ୟବିନ୍ଦୁର ସ୍ଥାନ ବାହାରିଗଲା। ମଧ୍ୟବିନ୍ଦୁର ସ୍ଥାନ ବାହାରିଲେ ମଧ୍ୟବିନ୍ଦୁର ସ୍ଥାନ ବାହାରି କରିସାରିଲା ପରେ ତାହେଲେ ଭର କେନ୍ଦ୍ର ଆମେ ଜାଣିଛେ ଭର କେନ୍ଦ୍ର କେତେ 2:1। ଭର କେନ୍ଦ୍ରର ସ୍ଥାନ ହେଉଛି 2:1 ଅନୁପାତରେ ଅନ୍ତର୍ବିଭକ୍ତ କରେ, ମାନେ ମଝିରେ ଭାଗ କରେ କେତେ 2:1। ତାହେଲେ 2:1ରେ ଯଦି ଭାଗ କରେ ତାହେଲେ ଏଠି x1 ବାହାରି କରିବା। x1 ହେଉଛି କେତେ 10, x2 ହେଲା କେତେ -2, ସେମିତି y1 ହେଲା କେତେ -2, y2 ହେଲା -1/2 ହେଲା। ଆମେ ବାହାରି କରିଥିଲେ ହେଲା। ଆର ଆନ୍ସର୍ କେତେ ହେଲା ନା 2, 1 ହେଲା। ତାହେଲେ 3ଟି ବିନ୍ଦୁର କ୍ଷେତ୍ରଫଳ ଆମେ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବା। ତାହେଲେ ଯଦି 3ଟି ବିନ୍ଦୁ ଗୋଟେ ସଳଖାର ଅବସ୍ଥାନ ତାର କ୍ଷେତ୍ରଫଳ ହେଉଛି 0। ଯଦି 0 ହେଲା ତାହେଲେ ଏଠି ଆନ୍ସର୍ ବାହାରିବ କେତେ ନା 2 ହେଲା। ତାହେଲେ 2ଟା କେମିତି ବାହାରି କରିବା, ତାହେଲେ 2ଟା କେମିତି ବାହାରିଲା ଆମେ ସେଇଟା ଲେଖିବା। ତାହେଲେ ସୂତ୍ର ପକାଇବା କେତେ ନା 1 ତ 2 କେତେ ନା x1 x2 x3 ଏଠି କିଏ x1 x2 x3 ହେଲା। ତା ସହିତ କ'ଣ ନା y1 - y2 y3 - y। ଏ ଯେଉଁ ସୂତ୍ରଟି ଆମେ କ୍ଷେତ୍ରଫଳ ସୂତ୍ର ପ୍ରୟୋଗ କଲା ପରେ କ'ଣ ବାହାରିବ ତାର ମାନଟି ବାହାରି କରିବ। ତାହେଲେ ତା ମାନ ବାହାରିଗଲେ କେତେ ହେବ 14 - 24 + 5a ଇଜୁଆଲ୍ କେତେ ହେଉଛି 0। ଦ୍ୟାଟ୍ ଇମ୍ପ୍ଲାଇଜ୍ ଏଠି କେତେ ହେଉଛି ନା 5a। ତାହେଲେ 14 ଅଛି, 14ରୁ 24 ହେଲେ 14 24 ହେଲେ କେତେ ହେବ ନା 10। ତାହେଲେ 5a ଇଜୁଆଲ୍ କେତେ ଏଠି -10 ଅଛି, ଏପଟେ ହେଲେ +10 ହେଲା। ତାହେଲେ ହେଲା କେତେ ନା ଏ ଇଜୁଆଲ୍ 10/5 ଇଜୁଆଲ୍ କେତେ ନା 2। ତାହେଲେ ଆନ୍ସର୍ ଟିକେ ହେଲା ଆମେ ଯେଉଁ ଏଇ ସୂତ୍ରଟା ପ୍ରୟୋଗ କରିଦେବା। ଏଇ ସୂତ୍ରରେ ତା ମାନ ବାହାରିବ କେତେ ନା 2। 6 ନମ୍ବର ଦେଖ 0 2 ଓ 2 0 ବିନ୍ଦୁ ଦ୍ୱୟକୁ ଯୋଗ କରୁଥିବା ରେଖାଖଣ୍ଡକୁ 1 2 ଅନୁପାତରେ ଅନ୍ତର୍ବିଭକ୍ତ କରୁଥିବା ବିନ୍ଦୁର ସ୍ଥାନାଙ୍କ କେତେ। ମାନେ ଯେଉଁ ବିନ୍ଦୁଟା ଅନ୍ତର୍ବିଭକ୍ତ କରେ ଗୋଟିଏ ବିନ୍ଦୁକୁ କ'ଣ ସେ କରୁଛି ନା ବିନ୍ଦୁକୁ ଯୋଗ କରୁଥିବା 2ଟି ବିନ୍ଦୁ ଯୋଗ କରୁଥିବା ରେଖାଖଣ୍ଡକୁ 2:1ରେ ଅନ୍ତର୍ବିଭାଜନ କରେ ବା ମଝାମଝି ସେ ଭାଙ୍ଗିଥାଏ। ତାର ସୂତ୍ର ପ୍ରୟୋଗ କରି ଆମେ କରେ ମାନ ନିର୍ଣ୍ଣୟ କରେ। ଅନ୍ତର୍ବିଭାଜନ ସୂତ୍ର ହେଉଛି ଆମେ ଜାଣିଛେ। ତାହେଲେ ଏଇଟା କେତେ ଆନ୍ସର୍ ପାଇବ ଆନ୍ସର୍ ହେଉଛି 2/3 4/3 ବୁଝିପାରିଲ। এইটা ହେଉଛି ତାର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍। ତାହେଲେ କେମିତି ବାହାରିବ ତ ଅନ୍ତର୍ବିଭକ୍ତର ବିନ୍ଦୁ ହେଲା କେତେ ନା 1 × 2 ହେଲା +2 × 0 ସବୁବେଳେ ସୂତ୍ରଟା ଲେଖିବା +2 ହେଲା। ତାହେଲେ ଏଠି ଆର ବିନ୍ଦୁ ପ୍ରୟୋଗ କଲେ 2 ମାଇନସ୍ ତାହେଲେ କେତେ ରହିଲା ନା 2ରେ 0 ନା 2ରେ 0 ଯଦି ଗୁଣିବା କେତେ ହେବ ନା 0। ତାହେଲେ କେତେ ମିଶାଣ 0/3 କେତେ ହେଲା 2/3। ଗୋଟେ ବିନ୍ଦୁର ସ୍ଥାନ ଗଲା ଆଉ ଗୋଟେ ବିନ୍ଦୁର ସ୍ଥାନ ସେମିତି କ'ଣ ନା 1 × 0 ମିଶାଣ 2 × 2/1 ମିଶାଣ 2 ସମାନ ହେଲା। ସେ ଇଏ ତଳଟା ହେଲା 3 ଉପରଟା ହେଲା କେତେ ହେଉଛି 1ରେ 0 ଗଲେ 0 2 × 2 = 4 +
चारि ताले हला केते ना हला 4/3 4/3 ताले गोटे 2/3 गोटे 4/3 ताले आंसर केते वाला ना सी देखो तापरे ने 7 नंबर निम्न रे केउ बिंदु द्वय मूल बिंदु ठारू सम दूरवर्ती माने मूल बिंदु ठारू सम दूरवर्ती से कहर अर्थ है ताले केउ बिंदुटा मूल बिंदु द्वय ठारू सम दूरवर्ती गोटे बिंदु ठारू समान दूर में अवस्थान करिथाए तार यार सठिक आंसर होउची ए कारण देख 0 1 आउ -1 आउ 0 तुम लक्ष्य गोटे रेखार एटा एपुट जी से सेपुट अपोजिट तार विपरीत अवस्थान करुच्ची अवस्थान कले ताले स्थान केते हम ना यहाँ सठिक आंसर हो कौन 1 0 1 आउ -1 आउ 0 है तार सूत्रटा पकईदे सूत्र है कौन आम जाचे कौन x बा x द्वयर अंतर स्क्वायर मिश्रण y द्वयर अंतर वर्ग आर माने x अंतर वर्ग तार y अंतर वर्ग भारी करिया ताले भारी कले केते हम ना आर प्रांत बिंदु किए अच्छी ना 0 0 0 0 ताले 0 0 गले केते 0 तापरे 0 1 गले केते हम ना -1 हम ताले 1 वर्ग केते हला ना -1 वर्ग हला 1 ताले 1 स्क्वायर हला 1 1 वर्गमूल होउची केते ना 1 आंसर केते हला 1 ताले अपोजिट ताले वर्गमूल हम गोटे x हला ए रो बिंदुर स्थान नेक्स्ट 8 नंबर अडेला x/a + y/b ये जो समीकरण टी लेख चित्रर x अक्षर केउ बिंदु रे छेद करे एटा केउ बिंदु रे छेद करे ताले स्थानांक तार स्थानांक केते यार स्थानांक हम भारी करबा यार स्थानांक आम निर्णय करबा यार स्थानांक होउची यार स्थान केते यार स्थानांक होउची ना आंसर टी होउची सी यार आंसर है सी है कारण y मूल्य 0 x अक्ष आ y अक्षर मूल्य 0 होता है ताले 2a आउ 0 9 नंबर निम्नलिखित केउ बिंदु द्वय मूल बिंदु ठारू सम दूरवर्ती ताले केउ बिंदु दुईटा सम दूरवर्ती से सूत्र पूर्व जो आमर 6 नंबर सॉरी 7 नंबर सूत्र जहाँ कहते से सूत्र प्रयोग करी आम बाहर करिया यार आंसर हम 1 नंबर है से सूत्र है से सूत्र प्रयोग कले आम बाहर 1 नंबर है नेक्स्ट 10 नंबर देला 2 10 2 10 आ 2 5 आ a-2 बिंदुत्र एक रेखिक ए बिंदुर मान के एक गोटे सरल रेखार अवस्थान करती ताले तार बिंदुर ए मान के निर्णय करवा ए बिंदुर मान आम निर्णय करवा एठी ताले बिंदु त्रय पहले भी सही आम त्रिभुजर क्षेत्रफल सब शून्य नवा सब आम त्रिभुजर ये जो त्रिभुज से त्रिभुज क्षेत्रफल के नवा शून्य शून्य नहीं कि आम बाहरी गले यार आंसर बाहर 2 बाहर है यार आंसर बाहर 2 त्रिभुजर क्षेत्रफल सूत्र नेक्स्ट 11 नंबर 0 0 1 0 0 1 शीर्ष बिंदु विशिष्ट त्रिभुजर परिसीमा निर्णय ताले त्रिभुजर परिसीमा आगे कौन करवा ताले त्रिभुजर परिसीमा निर्णय करा ताले त्रिभुजर परिसीमा सूत्र आम जानते कौन ना 3 बाहुर समष्टि आम बाहर करवा ताले 3 बाहु किपरि बाहर करवा ताले त्रिभुजर परिसीमा आम निर्णय करवा त्रिभुजर परिसीमा बाहर करने आम कौन करवा त्रिभुजर शीर्ष बिंदु जो 3टा से परिसीमा
परिसीमा बाहरी कर कारण प्रांत बिंदु दुईटा अंक तीन प्रांत बिंदुर वर्गर बाहरी कर मिसेइबा मिसेले कौन हम ना त्रिभुजर परिसीमा बाहर करवा ताले त्रिभुजर परिसीमा बाहर आम ताले तीनोटी बिंदुर दूरता बाहरी करा ताले तीनटा बिंदुर दूरता आम बाहरी करदे ऑटोमेटिक आम ताले प्रथम बिंदुर दूरता द्वितीय बिंदुर दूरता ताले कौन करिया ना तीनटा अंक बिंदु बाहरी करवा तीनटा बिंदु हेले कौन आम स्क्वायर रूट हिसाब बाहरी करिया गोटे बाहुर दूरता मिशाण आउ गोटे स्क्वायर आउ गोटे बाहुर आउ गोटे ना तीनटा बाहुर दूरता आम बाहरी करा ताले प्रथम बाहुर दूरता बाहरी करा कौन आम जो बिंदु नहीं 0 1 0 ओ 0 1 हेले त्रिभुज तीनटा बिंदु तो त्रिभुजर जो तीनटा बिंदु ने तीनटा बिंदु गोटे गोटे करी नवा ताले 1 0 रो स्क्वायर प्लस 0 माइनस 0 रो स्क्वायर नेक्स्ट तार मिसेबा कार ना 0 माइनस 1 रो स्क्वायर तापरे प्लस 1 0 रो स्क्वायर तापरे तार करिया कोन ना 0 0 रो स्क्वायर तापरे कोन करिया ना प्लस 0 माइनस 1 रो स्क्वायर हला ताले यार वर्ग केते हरियो ना 1 रो स्क्वायर कारण 0 गले किछि नै से 1 ताले 1 रो स्क्वायर केते हबो ना 1 केते हबो 1 1 रो वर्ग हला 1 मिशाण ताले आर भारियो केते ना देखो लक्ष्य दियो ताले -1 आउ -1 रो स्क्वायर केते 1 तापरे 1 रो स्क्वायर हेले 1 1 हला 2 रूट 2 केते हला ना 2 रूट 2 प्लस नेक्स्ट ये केते हबो ये भी सेम केते हबो एटा हला केते 1 रो वर्ग होची 1 हला ताले हला केते 1 1 2 ताले 2 प्लस रूट 2 ताले त्रिभुजर परिसीमा केते वाला 2 प्लस रूट 2 ताले डी वाला आंसर ता देखो और केते नंबर वाला ना 11 12 नंबर देला x - 2 o 3 - 6 बिंदु द्वय मध्य रे दूरता ला 10 एकक हेले x रो मान निर्णय करबा ताले x रो मान केते हो ना -9 आंसर होची -9 नेक्स्ट तापरे 13 नंबर ला कोन 7x y - 6 9 - 10 बिंदु द्वय गठित त्रिभुजर भर केंद्र जे 6 3 हुए ताले x y रो मान निर्णय करे ताले x y रो मान होची 5 आउ 2 डी 5 आउ 2 14 वाला 0 1 2 -4 बिंदु द्वय को जोग करतुवा द्वारा बिंदु दे जाउतुवा रेखाखंड x अक्ष द्वारा केउ बिंदु रो अनुपात विभक्त करे केते इष्टु रे विभक्त करे केते इष्टु रे ना 1:4 केते 1:4 रे विभक्त करे नेक्स्ट 3 4 बिंदु टी 2 3 ओ के बिंदु को जोग करुतुवा रेखाखंड 1:2 अनुपातर अंतर विभक्त कले ताले के र मान विभक्त करा ताले के र मान केते बारियोटी ना के र मान 1:4 सॉरी के र मान बारियो 5 के र मान केते 4 जे मो चैनल सब्सक्राइब